कब से देखा तानी फोन आवत हो फोनवा कना उठावत रही उठा भाई काती फोन उठाई यार साला इतना खतरनाक लोग से प्यार हो गइल बा कि जिंदगी दाव पे लाग गइल बा। दाव पर अलकायदा के उकारे बहुत से खतरनाक बड़का बड़का केसो रखे लोग चिन्ह तरे नु। हाँ पाता सीतरबा सरवा हथियार बाटे हजार के बीच में दरार बाटे हो बजियाला मुश्किल ऐसा नाम